तो जय जोहार संगवारी हो, एक बार और स्वागत है हमारे नया ब्लॉग अखिलेश एंड भारती ब्लॉग में। और अभी भी आज के ब्लॉग संगवारी हो मैं करत शाम को चालू। और मौसम ऐसा लगत हे कि खराब होही, लेकिन मौसम खराब नहीं होइस हे। ओती अंधारे दुरुग डहन पानी गिरत रहिस हे। और फिलहाल अभी देखो ब्लॉग आगे, शाम को चालू कर लगभग 6 बजे के आसपास। अब एक झन करत हे एती, का करत हे, सिलाई करत हे। का सिलथस, ब्लाउज? काली बहुत खुश होबे काली, आज के ब्लॉग में भारी एकदम ते, मतलब फुल सपोर्ट मिल गे। त कैसे मोर मोबाइल ले देबे? हैं? बोले हस? हैं? लेन पैसा सीधे दे देबो। मैं लिख के रखे रहूं, ए दिन बोले हवस कहिके। हाँ। हाँ। अगले दिन। हो जाही 10,000 सही बार। 30 दिन में 5000 हो जाही? हाँ? 5000 हो जाही 30 दिन में तोर? 5000? हाँ। अब एक दिन में इतना होय तो सब हाँ, लालच, लालच बढ़ गई, लालच। लालच नहीं बढ़त हे, मतलब कि अब ये मोबाइल में तो अच्छा से नहीं होय ना, ओकर वजह से ब्लॉगिंग ज्यादा करना है मोला, ओकर वजह से मोबाइल चाहिए। हाँ, हमेशा तोर पास मतलब मोबाइल है तो मैं कितना टाइम मांगूंगी? टाइट, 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 टाइट होगा। खुद के ब्लॉग चलाऊंगी नहीं है, तुम लोग ब्लॉगिंग करना है, ये करना है, कहते हैं। मोर पारी रही नहीं, मोर पारी रही है, तो नहीं, हम लोग खाना बनाना है, ये करना है, वो करना है कि नखरा मारे, अपन तारीफ, हाँ, मोला ब्लॉगिंग करना है। नखरा महू तो, तोरो चैनल में सपोर्ट करूँ। ते मोला का सपोर्ट करबे? ये बड़े ब्लॉगर बन के बोला का, का थे? तो चैनल में हेल्प करूँ कहते। बाप रे। मैं ज्यादा मत हंस ना, पेट पेट पिरा के एकदम। एक आ, कितना 708 सब्सक्राइबर का गेन कर लिस वहाँ। वो थोड़ा सपोर्ट करूँगा दे। तो संगवारी देखत रहा ब्लॉग ला। और बज गए 5:45 के आसपास। भूरी, भूरी ब्लॉग। चैनल नाम ना चेंज कर, भूरी कर दूंगा। वाह। देखा। भूरी नाम से कुछ सुनू। संगवारी मोला डर लागे चालू हो गया। ऐसा लगत कि मोर चैनल में चलही कि नहीं चलही कर चैनल के सामने में। और अगर मोर चैनल नहीं चलही है, तो मैं तो पोस्टर वोस्टर कुछ नहीं बनाऊँ, एडिटिंग वेडिटिंग कुछ नहीं करूँ। तो हम 30 दिन में नहीं सीख सकबो का थस का? 30 दिन में ते? तो नहीं सीखबो, रात को तो सिखाए सब मोबाइल में चैटिंग करता नहीं, दूसरा में सब, तब पूरा बंद कर, बंद कर रहा हूँ। करबे, जैसे कमेंट है ना, ओकर रिप्लाई करबे, और अदर ना, काकरो सन बात नहीं। कल से मैं अलग, मैं संगवारी हो, अगर ब्लॉग में कर हो जी नहीं पाँच सब्सक्राइबर, एक महीना तक मैं अलग रहूँ, अलग, अलग खाऊँ, अलग पीऊँ, अलग हाँ, तो अलग ऊपर डाल देते हैं अपन पर। मैं नहीं डालता पर। सही करा दूँ यार, मोला तो 10,000 के तुम बात, 15,000 के चूना लगा तो मैं जोर से उसने बोल दे, प्लस रिकॉर्डिंग करके ब्लॉग में डाल के। तो देखते हैं संगवारी, अच्छा बात अगर हो जी तो अच्छा बात है, नहीं होता तो कोई दिक्कत है ना जी, प्रयास जारी रही। तो संगवारी हो, करहू मतलब करहू। हाँ, वाह। मोला मोबाइल चाहिए। ये देखो, मोबाइल में कर सकते हो ब्लॉगिंग बैक कैमरा से। बैक कैमरा से कैसे कर? बैक कैमरा से कर सकते हो। ट्राइपॉड लगाए पड़ी हमेशा। नहीं लगे। कैसे नहीं? मैं बताऊँ, अपन मैं मैं नहीं लगे, अच्छा अपन आइडिया बता दे, मोबाइल के मिले चक्कर में मोर पैसा बांट मैं बता दूँ, मैं बता दूँ, कहीं। हमर पारा के लइका मन दे, मैं इनका दिन बैठा रहे सही दे। इधर दुकान कर, हाँ, हाँ, बिक, बिक करत थे मन। 6:30 हो गया है। मम्मी तोड़त हे धनिया मन ला। पकड़, ये गल गए का धनिया मन? आज रात कब के हरे? आधा धनिया मन हाथ पूरा, हाथ पूरा गल, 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 गल गए। तीसरा बार मेकअप, तीसरा बार, तीसरा। हाँ, तीसरा बार। सुबह हम कर रहे हैं, अभी कर रहे हैं, सुबह कितना बजे कर रहे हैं? मैं सही से, 12 बजे कर रहे हैं। मैं सही सही बताऊँ का? अभी नहीं, सुबह कर रहे हैं। और ते अभी बीच में ब्लॉग में, 3, 3.5 के चाय मारे तो करे नहीं, लिपस्टिक लगा। वो कैसे तो सफेद सफेद दिखा, तेरे से भी लगा हो, तो मेकअप थोड़ी ना है। आधा संगवारी क्रीम पाउडर के खर्चा ही, यही हो जाथे। अगर नया ब्लॉग चैनल के खोले न पैसा कमाबो के। ओला, एक झन आगे नौटंकी हे दे। नौटंकी, हम पास नौटंकी। हम तो मिक्सचर कैसे दिखत बाल कटा है तो? हम तो मिक्सचर। कौन काटिस बाल ला रे? बाल कौन काटा? बाल कौन काटा तेरा? बाल, बाल। कौन काटिस? कौन है? चानी चानी भूंज दे रहते ते। कौन काटिस हे? बाजार में? कते बाजार में? मोंदी बाजार में। मोंदी बाजार में काटिस हे? नाव दादा कनी कटवास? मोंदी के नाव काटिस ना। हाँ। अउ दिन कैसे रोथे? नहीं रोते। हैं? ते गंदी वाले के जितना रोथा दे तो। हैं? पिचको, पिचको करिस हे? कौन करिस? काला पिचको, पिचको करिस हे? दे न, मैं खाहूँ। दे दे थोड़ा सा ना। हमला कैसे कहा दे? थोड़ा सा। दे ना, दे, कट कर दे, दे ना, दे ना। हमला कैसे कहा? दे के ट्रिक बहुत चालू है। एकदम इतना चालू है। अब देख, अब मैं धले, अब देते एक नंबर बोला करो, आज ही आ गई। खाओ नहीं मैं। बस कर, हाँ, तो जान। खाओ नहीं। भारती रख ले, बाद में खाबो इधर। खा लेना तुम। अउ ले लेबो। धर ले। मैं खाऊँ। हाँ, रख दे, बाद में खाबो। खा ले, बोल दे ना। अउ ले लेबो, बोल दे। ओकर ध्यान के हमर पापा ला ही बोल दे। रख ला, खाओ बाद में। हमर पापा ला ही बोल दे। रो दियो है। नहीं रो, कही दे। हाथ दे ना। कर मुंह फूले देख ना। हाथ दे ना। हाथ दे। हाथ दे। काय बर जाते, काय बर, काय बर? A few moments later. संगवारी हो, हो चुके हैं अगले दिन। कल के ब्लॉग में थोड़ा सा मतलब शाम रात तक करे रहे हों, ओकर बाद आगे ब्लॉग नहीं करे हों। और आज है नेक्स्ट डे, तो आज दो दिन के ब्लॉग मतलब कल शाम के और आज के ब्लॉग आप एक साथ मिलही सुबह के थोड़ा सा जो रूटीन है ओला। फिर अभी थोड़ा देर में हमन करबो Q&A वाला, का बोलथे, Q&A वाला, आप सबके जो कमेंट है ओकर रिप्लाई करे के प्रयास करबो, बहुत सारा क्वेश्चन है तेला। और अभी बज चुके संगवारी हो लगभग 8:30 के आसपास, भारती गे हे नहाए बर और मैं हों घर में हव। संगवारी हो, एती चलत पूजा पाठ, यहाँ दे नहा वहा रहे। ते आज नवा साड़ी बन के हम ब्लॉग बनाहूँ त अपन चैनल पर की हैं? कैसे? बाद में चेंज करे नहीं है। अच्छा। अच्छा लगता है। एकदम घोमटाहा से दिखथे, पता है, ये साड़ी है। मजाक नहीं करत, घोमटाहा से दिखथे। बने दिखथे, मतलब, ते हा बेकार है कि कतक नहीं, वो बने दिखथे। बात मैं का झूठा तारीफ करूँ तोर। संगवारी हो, बज गए 8:30, अउ हो सकथे मैं हा जाहूँ आज दुर्ग के बजे, एक शायद 2-3 बजे के बाद शायद तक। अउ महू जाहूँ। ते नहीं जा, ते हा? ये जाइए, बर्तन मांजे। ए डहान। बाई डहान बर्तन मांजे जाही, मैं जाहूँ तो हो सकथे दुर्ग कुछ काम, थोड़ा सा पद्मनाभपुर दुर्ग में, है ना? तो बने रहा संगवारी ब्लॉग ला। अभी थोड़ा देर बाद ब्लॉग मिलही, ताकि कल नहीं कर पा रहे हैं, कल करे हैं। कल शाम को और रात में थोड़ा एकदम ज्यादा बिजी रहथे, तेकर सेती कल वीडियो नहीं बनाए रहे हो। काले, का बोलेस? एकदम ज्यादा बिजी रहथे उसका तेहा। तुम थोड़ा बेरोजगार आदमी दिखथो, नहीं? अतना मतलब व्यस्त आदमी ला है, बेरोजगार आदमी के कोई कदर है तो नहीं है। तो संगवारी हो, सब दुर्ग जाहूँ कहत रहे मैं, हाँ, तो शायद 2-3 बजे के आसपास पद्मनाभपुर HDFC bank थोड़ा कुछ काम है मोला, तो वहाँ जाहूँ। और आगे देखत रहा ब्लॉग, थोड़ा देर बाद अउ करबो, का आप मन वीडियो मिल जाही। और कल आप मन ला मिलही Q&A वाला वीडियो, है ना, तो Q&A वाला वीडियो मिलही। और आपके मन के सबके जो भी सवाल जवाब रही, शाम को शूट करेंगे और ओला कल अपलोड करेंगे, ठीक है। कई झन कमेंट करत रहिस हे कि कई झन शंकर भगवान के पूजा नहीं करे, अउ कई झन बोलत रहिस हे कि हनुमान भगवान के पूजा नहीं करे, है ना। तो अलग-अलग प्रकार के, सब में अलग-अलग प्रकार के बात करथे, तो मोर ख्याल से इसे नहीं होना चाहिए कि पूजा पाठ में का दिक्कत है प्रेगनेंसी में। मतलब वो एक दूसरा मन ऐसे बोलथे, कोई भागवत वागवत में तो नहीं बोले कि ऐसे भगवान की पूजा मत करो। हाँ, हाँ, देखो भगवान है तो हर चीज में साथ देथे ना, तो ऐसे मोर ऐसे मानना है कि हमेशा पूजा पाठ करना चाहिए इंसान ला, प्रेगनेंसी और वाला बात नहीं है। अब पता नहीं सबके अलग-अलग, का बोलथे, अलग-अलग कहना है, लेकिन हमारे यहाँ पूजा पाठ करथे भारती ह, शंकर भगवान के सबके डेली पूजा पाठ करथे। हमारे मम्मी भी थोड़ा बहुत भागवत वगैरह देखथे, तो वो बोले सब पूजा करे कर करके। संगवारी, छोटे छोटे भगवान है, लड्डू गोपाल है, नहाए नहीं हों मैं, टच नहीं कर पाए के। वहू पूजा अभी भी मतलब करथों रेगुलर लगभग करथों, एक आध दिन भले याद रुक जाथे। एती, एती, अब एती, पहले भी दिखा चुके हैं आप मन ला। ओदे ना ओदे कोंटा में और भगवान शिवलिंग बनाए हन। और एती है, वो कोना में तुलसी चौरा ओती देख सकथो, बाड़ी है और अलहर है गली। पहले भी वीडियो में देखे हो वाला आउट, ये दू ठन हमर खटखटिया गाड़ी मन पड़े है। ए भारती ब्लॉग, भारती देवांगन ब्लॉग के मालकिन हरे। मैं आगू डहान ले बोलूँ तो पीछू डहान का। भारती देवांगन के मालकिन हरे। अब पता नहीं आजकल अब भाव बढ़ जी लगा हमारे, अब खुद के चैनल हो गया था, है नहीं? एक ठन क्वेश्चन संगवारी हो, बहुत जन एक क्वेश्चन करत रहिस हे कि मतलब भारती के बेबी, मतलब डेट कब दे सबसे लास्ट करके। तो अभी कौन सा मंथ चलत हे? अभी तो ना बता, बता। हैं? हैं? लगभग अभी चलत हे, लगभग कौन सा मंथ चलत हे अभी? पापा बनने वाला होगा तो कुछ नहीं पता है, कुछ नहीं पता है। चार कंप्लीट हो जाएगा। मैं सब बोला, चार कंप्लीट हो जाएगी। नहीं संगवारी हो, पूरा गलत गलत बताथे। चार पूरा होके ना, पांचवा चालू होगे, एक हफ्ता होगे लगभग। पांचवा चालू होगे तो आप अनुमान लगा ले कि कौन से महीना में चाहिए। अभी अगस्त में पांचवा चालू, अगस्त, सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर, तो 5, 5, 10, लगभग समझ लो एवरेज दिसंबर के आसपास, है ना। तो वही हरे, ओमे छुपाए वाला बात नहीं का कि अभी पांचवा तो आदमी काउंट कर ली है 9 महीना लगभग लगभग। हाँ, एला तो कुछ पता नहीं रहा है। अरे नहीं, तो यही मतलब ये कॉमन। एला पूछा था हमारे में, पापा बनने वाला होता तो कौन सा मंथ चला था? पागल के सर के। संगवारी हो तो यही वाला क्वेश्चन रहिस और कि पूछत रहिस बहुत जना। और कल क्यू एंड ए वाला बहुत सारा क्वेश्चन के आप सब ला मतलब आंसर देबो। और अभी फिलहाल आज के ब्लॉग में छोटे से ब्लॉग रहिस हे, कल शाम को नहीं कर पाए, इसलिए माफी करूँ, 8:45 हो गए। और कल आज ब्लॉगिंग ले करही, आज क्यू एंड ए वाला ना, तो आगे ब्लॉगिंग का करही, कैसे करही, मैं नहीं जानों। और कल एडिटिंग भी सिखा दे, एडिटिंग भी सिखा दे मला। अब ते कैसे करबे, का करबे ते का सिखास? रात को संगवारी हो। वाईफाई मांगे हो तो दीस नहीं है। अरे इतना नेट स्लो है संगवारी हो, हम अभी इतना नेटवर्क प्रॉब्लम है खुरसुल में भयंकर। तो का कहत रहे मैं? हाँ, तुमन तो मोर लोटेटो बोलते इसलिए काबर मालूम? तुमन एक दिन में कम से कम 1500-1700 सब्सक्राइबर गेन करे होगा चैनल में। जल्दी जल्दी करहू 10,000। मत करो, मत करो। मोबाइल ही, हमारा मोबाइल ही। ऐसे कहते ही है, जोशे जोश में बोल दे, अब कैसे करहूँ ऐसे कि कहते ही है। मत करो संगवारी हो, कम से कम ना एक महीना में नहीं, कम से कम एक महीना 5 दिन में कम से कम नहीं, एक महीना में मतलब कि 3 तारीख के मैं वीडियो बनाए के स्टार्ट करे हूँ, तो वही 3 तारीख के 10,000 हो जी टेक पे। मत करो, मत करो। अगर तुमन मोला सपोर्ट करो तो मत करो सब्सक्राइब। नहीं, नहीं, नहीं। देख, ये देख, अपन चलो, पैसा चक्कर बचान कैसे करत हे? संगवारी हो, आज की वीडियो इतना ही है ना, और इसे मया प्यार दुलार बनाए रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कहीं भी कुछ जितना हमारे ब्लॉग में है, तो तोरो ब्लॉग में लेथा ना तोला। कैसे नहीं आता? तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के ब्लॉग इतना ही, मया प्यार दुलार रहो।